जाई हो न जाई तोहार याद नहीं आई हो। जाई हो न जाई तोहार याद नहीं आई हो। कोई बाड़ू सोने जैसन हो, कोई बाड़ू सोने जैसन कब न भुलाई हो। जाई हो न जाई तोहार याद नहीं आई हो। जाई हो न जाई तोहार याद नहीं आई हो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। गोलू बाबू, गोलू बाबू, गोलू बाबू। कितना खुशी मिलत रहे करके तुझसे बात हो। अखिया से बोले अब होई बरसात हो। कितना खुशी मिलत रहे करके तुझसे बात हो। अखिया से बोले अब होई बरसात हो। कैसे भुलाइलो हमके हो, कैसे भुलाइलो हमके क्रिया कसम खाई हो। जाई हो न जाई तोहार याद नहीं आई हो। जाई हो न जाई तोहार याद नहीं आई हो। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। गोलू बाबू, गोलू बाबू, गोलू बाबू। पूरा तुहरा नाम कैले अपन जिंदगानी। फिर भी आज तड़पत बड़े राज राजधानी हो। पूरा तुहरा नाम कैले अपन जिंदगानी। फिर भी आज तड़पत बड़े राज राजधानी। साहेब राजनीति से हो, साहेब राजनीति से दुखवा बताई हो। जाई हो न जाई तोहार याद नहीं आई हो। जाई हो न जाई तोहार याद नहीं आई हो। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।